त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह के टाइम हे, हमन ह कोरे हमर रात कन के रखिया ला संगवारी हो। त सुबह कन धो के अच्छा से निचोड़े हवन अउ निचोड़ के धूप म सुखाए हवन, पानी हल्का छट जाए इसे कहिके। त संगवारी हो, पिछला वीडियो म आप मन देखे रहे हो कि 15 किलो के हमन ह छह सात ठो रखिया तोड़े रहेन अपन बाड़ी के संगवारी हो। मगर ओह ना पानी उनी गिरिस हवय, तेखर नाम से रखाए रखाए बहुत दिन हो गे रहिस हवय, त चार पांच ठो रखिया हमर सड़ गे हवय संगवारी हो। अउ बचे खुचे जो हवय, ओला हमन ह कोरर के दे धो धा के धूप म सुखाए हवन। अउ एती बर दादी ह धोवत हवय जिमी कांदा। थोड़ा से हमन ह कोड़े हवन संगवारी हो जिमी कांदा, त दादी कहिथे, "तोर दाल के पीसत ले मैं ह धो दंव," कहिके धोए बर बैठे संगवारी हो। ओखर बाद ओला उसनबो हमन ह। त मैं ह अभी पीसत हवं दाल ल संगवारी हो, देख सकत हव मशीन ल फिट करत हवं, हाथ मशीन ए, हाथ म हमन ह पीसथन संगवारी हो दाल ल। एमा मस्त पिसाथे दाल ह। मिक्सी ह हमर बिगड़ गे हवय, तेखर सेती हमन ह हाथ वाले मशीन म पीसत हवन दाल ल संगवारी हो। त ये देख सकत हव बहुत सारा हवय, 2 किलो हवय दाल ह। अउ 1 घंटा हो गए संगवारी हो मोला पीसत, देख सकत हव हाथ भी दर्द करे ल धर लिस हवय मोर, तभो जल्दी जल्दी करत हवं। 1 घंटा म अतना पिसाइस हे अउ अभी आधा घंटा अउ लगही संगवारी हो, आधा दाल पूरा बचे हे। 1 किलो दाल अभी भी मोर बचे हवय अउ 1 किलो दाल अभी पिसा के हो गे हवय तैयार। त दादी ह मांगत हे संगवारी हो, त ये दे, दे दे हंव मैं ह फेंटे बर, मोर पीसत ले ओला फेंटत हवय संगवारी हो। दादी कहिथे, "तोर पीसत ले मैं ह बाकी ला फेंट देथंव," दे अइसे कहिके त दे हवं। त ये दे मस्त फेंटा गे, देख सकत हव, एक नंबर दिखत हे संगवारी हो, क्या मस्त दिखत हे। कोन कोन रखिया के बरी बनाए हव संगवारी हो, तेला कमेंट करके बताहू। अउ काखर काखर घर रखिया फरे हे तेला, हमर इहाँ तो फरे रहिस हे, तेनो ह गए अउ बचे खुचे हे तेला ये दे बनावत हवन। त रखिया के बरी बने के बाद आप मन ला हमन ह देखाबो संगवारी हो। त कल भी हमन ह बनाए रहेन संगवारी हो रखिया के बरी, जो एक खटिया ये दे देख सकत हव बनाए रहेन, तेन ह सुखत हवय। अउ आज कोरे हवन ना, ओला दादी ह फेंटत हे, ओला हमन ह अउ बनाबो संगवारी हो। त दाल बचे रहिस हे, उहू ह ये दे पिसा के हो गए मोर तैयार। त अब मैं ह संगवारी हो मशीन ल खोलहूँ, अउ खोल के तहाँ फेर एला लेगहूँ ओती बर मैं ह साफ करे बर, काबर के अलग-अलग पार्ट हे संगवारी हो, साफ करे बर बहुत समय लगथे। वो छोटे-छोटे पार्ट हे मशीन म संगवारी हो, त देख के साफ करे लगथे। एखर अंदर म भी थोड़ा बहुत दाल हवय, ओमा कम से कम चार ठो बरा बन जही, अतका कन दाल मशीन के अंदर म रहिथे संगवारी हो, ओला निकालहूँ मैं ह मशीन ल जब खोलहूँ त। त चलो संगवारी हो, अब दाल तो मोर पिसा गए, अउ दादी के संग जाके मैं ह थोड़ा मदद कर देथंव। त दाल ल दूहूँ, तहाँ ओहा फेंटही बाकी बचे हवय तेन ल। ओखर बाद हमन ह बनाबो दोनों झन मिलके बड़ी। त ए दे मोर घर वाले ह छत म चढ़े रिहिस हवय संगवारी हो, मैं ह देखत नइ रहेंव। हमन ह ए दे दादी दोनों नीचे म बनावत हवन खटिया म बरी, अउ ओह ऊपर म चुपकन देखत हवय हमन ला, अउ देखे हवं त मुच ले हंस दिस हवय संगवारी हो। का चीज बर चढ़े रिहिस हे ऊपर ला हमन ला झांक के देखत रिहिस हवय, बरी बनात हवय धुन नहीं, कतका कन बनाए हवय, अइसे कहिके सोर खबर लेवत रिहिस हवय। त ए देखव संगवारी हो, मस्त सुबह सुबह के टाइम हे, धूप सेके बर ऊपर म चढ़े रिहिस मोर घर वाले ह, अउ एती बर बोरी मन ह सुखावत हे, काबर के धान पान के दिन आगे संगवारी हो, अब धान ह मिसाही त उही म रखबो, तेखर सेती बोरी ल धो धा के हमन ह सुखोए हवन। त ए दे बरी हमर बन के हो गए तैयार। एक खटिया पहिली से बने रिहिस हवय, अउ उहू आज के बरी ह बनिस हे हमर आधा से थोड़ा।